राम राम सारे भाण भाइयां नै, काकी ताइयां नै, धी जमाइयां नै, यारी असनाइयां नै, सारयां नै राम राम भाई। तो सुबह सुबह का टाइम है 5 बजे का, 4:45 का, और हम सुत्ते उठ लिए हैं। मौसी बेटी सुधा का फोन आ गया कि उठ ल्यो भाई, बालक आण नै हो रहे हैं, सिंघू बॉर्डर तै लिकड़ लिए हैं। तो फिर तो तावले आ जाएंगे। मखा उठ लिया बेबे, पाछे नहावां धोवांगे। मखा पहले बालकां आली चढ़ जावे है तो फिर आपां पाछे चाल पड़ांगे। तो हिताक्षी कोनी उठी, वा नाटगी। जाण तै भाई कुछ इसा ए सामान ना रहा, रहवै है कोनी इसी चीज। खुशी की भी ना देखी जांदी, पर गमी की भी ना देखी जांदी। दोनों बड़ी राशि हो रहे हैं जीवन के। तो फिर मखा चल बेटा, आपां ही चालांगे। तो बानू भी सूती है किमे, मखा ना या भी रोवेगी, उठदी है मम्मा मम्मा करेगी। तो बस हमारा दूसरा फोन आण का वेट कर रहे थे कि फिर बता दूंगी, एक बार मैं बूझ ल्यूँ हूँ भाई, कड़ै सी आ लिए। सारे बट लिए ये सारे। बम बम। चला। तो भैया कुछ इस तरह का नज़ारा हो रहा था, न्यू बोल बम बोल बम बढ़िया हो रहा था, मतलब चल रहे थे बालक, जयकारे लांदे ले अपनी। इसा माहौल में मतलब मेरे किसी का ठीक ठाक का जी दुखी हो जाया करे है न्यू भाई, बेरा कोनी क्यूकर के बात सै। तो कसर आला का तो और फालतू हो ज्या है। और फिर किमे पहलड़ तो आड़े ताईं जड़े इब चालण लाग रहे हाँ, आड़े ताईं आके न गाड़ी आई थी, डीजे बाजदा था, इब का फिर मौत होगी एक, तो वो डीजे तो बजाया कोनी, पीछे ही गाड़ी खड़ी कर दी थी, तो गैल नहीं रह गया था। बालक आण लाग रहे थे अपने जयकारे लांदे, तो अक भाई जल चढ़ा द्यां, यो तो इतनी दूर तै लेके आए हाँ, तो चढ़ाना ही पड़ेगा। परमात्मा भी ये के मंजूर होवे है के ना, बहुत घणे होए हैं ये काम। कोई खुद कावड़ी आए मर गया है, किसे एक बेटा गोमुख तै लेण जा रहा बताऊँ, वो खुद ही मर गया। एक बेटी लेण जा रही थी, उसका भी कुछ घर में मौत होगी, वा भी रास्ता में तै उल्टी आगी। कोई किसा का गाम में हो गया, न्यू करके न, मतलब ऐसा कलयुग फैल रहा है कि बात पार ताऊँ उतरदी नहीं किसे की भी। तो आड़े भी जितने बालक थे उतने उनके फिर घर के आ रहे थे सब। और कावड़ फिर, कावड़ के मतलब, हाँ, कावड़ भी जो झूला कावड़ हो, वो बाद में चढ़े। एक कावड़ चढ़ ली थी पहल्यां, जो गोमुख तै आ रही थी, वा चढ़ी थी पहल्यां, जो धोली चुन्नी आली बाहण खड़ी दिखे थी, इसका बेटा ले आया था। और फिर एक आधी झूला थी, वो बाद में चढ़ी थी पहल्यां, फिर खाली कर दिया था मंदिर, मतलब मंदिर का पुजारी ने बाज रहा था कि मैं भाई कोई भी भीतर बैठा हो तो हटा दूँ, न भी पाछे करियो तम। तो न्यू रास्ता खाली करदे चाल्या करे हैं इनकी खातर। अक्सर दे आंदी है चढ़ जा, क्यों इसने भी खड़ा ना होना हुंदा है, ज्यां करके न। रास्ते में भी बोले हम आराम तै हो लिए थे, चालदे चालदे अक भाई कदे घणी बखत पहुँच जावां और फिर उड़े आनना पड़े। तो मखा बेटा 2 बजे तो जल तो असल तो 12 के बाद शुरू हो जाया करे, 1-2 बजे तो फिर डाक कावड़ तो जिस टाइम भी आ जाए उस टाइम चढ़ जाया करे है। गाम में 2:30 बजे चढ़ गई थी, समित्र आला पोता ले रहा था और बालक होंगे गाम के। डाक कावड़ तो 2:30 बजे फोन आया, छोरी का हम जागां, मौसी बेटी बतलावां, राखी का फोन आया, इसी धक दे होगी, डर लग गया। ए मौसी बोल्या, बेरा ना गाम तै फोन आया है, के बात सै? जब बोल्या, दादी न्यू पूछे है बुआ, अक राखी का भाई तो आ गया, डिम्पल का भाई भी आ गया के? बोल्या, ना बेटी, इब कोनी आया है तेरा काका तो। बोल्या, काकर तो फिर नज़दीक भी बहुत पड़े हैं, फिर भी क्यूकर कोनी आण पाए, बेरा कोनी। बोल्या, बेटा, वो तो आए ना सही। बोल्या, हमने तो चढ़ा ली दादी। ठीक हो गया। मखा चढ़ा ली तो इब अपना सो जाएंगे ना फिर हम तो, आपां बाट देखांगे मखा सारी रात। तो आड़ै भी सारयां नै फिर जल तो जुकर एक जणा ले रहा हो, वो चढ़ा दे और फिर सारे माथा टेकदे चालें, हाथ जोड़दे चालें और आनंद चालें। तो टोटल 35-40 बाळक थे, बहुत घणे बाळक थे। अर तीसरी सै, मतलब, बाळकां के आड़ै क्या किया, डाका उड़ै, अर दूसरी साहिल की है। साहिल नै जणू 2 साल होए हैं आए नै, तो इसकी 2 बजे तो 1 साल पहले शुरू करी थी। पहले हम तो ये बुलाऊंगे अघोरिया अघारी, वो सारा गाम में का झांकी काढेंगे, फिर कावड़ लेण चाल्या करें बाळक। तो भी यो छोटा सा अपना प्यारा सा मंदिर है गाम का, इसमें ही अपना सब भोला बाबा ही का है बस, और न्यू जुकर आड़ै अपना होया करें भाई तो पूजा मिताथल में जुकर बाबा खूबीनाथ की है, भाई पीहर में है, मोखर में है, दादा मालदे की है। न्यू आड़ै कोई ग्राम देवता नहीं, बस यो भोले की मूर्ति है, बस दो मंदिर हैं, ये एक इस साइड है, एक और दूसरी साइड है। बस इन्हें हम अपना बारह मास सींजण आली इन्हें सींज लें और कावड़ चढ़ाणी है, अपना कावड़ चढ़ा देने फिर हम, और कुछ नहीं। तो भाई सारे बाळकां नै कावड़ कूवड़ चढ़ा ली थी। साहिल आके बोल्या, ओ ना करया, वानू की था रुक्के मारे दूर तै खड़्या खड़्या। वानू तो उठी कोनी थी भाई, मखा सुत्ती ए पड़ी थी। बोल्या, क्यों लेके क्यों नहीं आए उसनै? मखा चल इब घरां जाके मिल लिए, कोनी ल्याए हम तो मखा। फिर ले घर नै आके नै डिम्पल नै आरता करया अपणे भाई का। फिर उसके बाद हम नहाए धोए। फिर मखा भी चलो हम भी, आपां भी चढ़ा आवां जल साइड तै। फिर मखा चढ़ा नहीं गा, अपणे घर का कत्ती स्यामी आले घर में एक्सपायर हो गया आदमी एक भाई। और बस ये काम हो जाए जब तो फिर जी दुखी र कसूता काम हो जावै है। आदमी का सब कुछ आंख्यां आगे फिर जा है, गेलड़ा न, अगला न, हल्का न, सारा कुछ। सुख शांति बणाए राखै परमात्मा, इसे इसे दिनां नै तो बकस दे, अक जो जिंदगी भर के रह जा हैं यादगार बण के नै, अक भी उस दिन यो होया था, उस दिन यो होया था। तो यो भी टेम घड़ी कह्या कर भी परमात्मा के लेख र बोल्या, उघाड़ उघाड़ देख तो न्यू ही चालै है। फिर भैया हमारे दादी पोती लाग रहे थे वेट करण मंदिर में तै आके नै। हम आगे आगे थे, बाळक आवें थे इतणे, मखा चाल डिम्पल थाली थोड़ी लेके आई इतणे, मखा फिर नहीं बेरा साहिल का ऊपर चढ़ जाएगा सीधा, फिर बाट नहीं देखेगा। तो फिर आड़ै तै करी अपनी तैयारी और बाट देखां थे। डिम्पल आड़ै रेलिंग पर खड़ी थी, बोली आओगा जब नीचे चले जाएंगे। और मैं आड़ै वानू नै ले रही थी, वानू भी उठी पाई, फिर आए इतणे, आ जा मखा बेटा, चाचू आ गया, कावड़ लिया है, मखा चल देखांगे। तो वानू की नानी खड़ी थी, डिम्पल खड़ी थी और कई बाळक नीचे खड़े थे, बैग बाग ले ही तो देखण लाग रहे थे सारयां नै। बाट देखां थे सारयां की। पाछे फिर नहावा धोई करी हमने, मखा ल्या सड़ सड़ा पाइप चढ़ा आवां। 7 बजे मेरे ख्याल में चढ़ा आए थे हम भी। ये बाळकां नै चढ़ाई थी 5:30 बजे सी, 5:30 की बात थी मेरे ख्याल में, 4:45 से हम उठे थे। फिर भी नहा धो के हम चल पड़े हाँ, दादी पोती और डिम्पल और हिताक्षी, चारों जणे। वानू तो नुहाए नहीं थे, वा तो आके नुहाए थे, हम नहा के चाल पड़े थे। मेरा मन्नू आ गया क्या? तो आड़ै बाबा के मंदिर में भी हम बड़ लिया हाँ, और बखत तो चढ़ाण लग जाए इस दिन। हाँ लड्डू, हाँ राजा। बुआ तो चीजी लेके आ बुआ तो चीजी लेके आएगी, जल्दी आ जाए। ए वानू की बुआ, डिम्पल तावली आ जा वानू खातर चीजी लेके, नहीं तो मेरा बेटा वेट कर रहा है अपनी बुआ का, कह रहा के बोलूंगी, न्यू ना कुछ और बोला चाली होण लाग रही। आड़ै एक झूला कावड़ रह रही है, भैया चढ़ेगी, ये बाळक नहाण धोण लाग रहे हैं। और फिर जयराम जी की वही।